नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरन जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे ठठे में खबर ॾींदा हलूं त तारीख़ 21 सितंबर के सॼे मुल्क में तइलीम जे हवाले से क़ारो ॾींहुं मल्हायो पियो वञे। हिन हवाले खां वधीक तफ़सील ॿुधाए ठठे में अवामी न्यूज़ जो रिपोर्टर अनवर भुट्टो पंहिंजी रिपोर्ट में। जी नाज़रीन, वक्त सां मौजूद थी मां रमज़ान गंदरो जे ॻोठ जिते पानी की लपेट में स्कूल जी अची वही है, उन हवाले से ॻोठनि खां पुछंदा उन्हें छा चवण। मौजूद आहियूं इस्लामपुर मोहल्ले जे सां लॻ जेको आहे ॻोठ आहे मामा रमज़ान गंदरो, हुन में अॼु 21 सितंबर ब्लैक डे सॼे पाकिस्तान में मल्हायो वञे थो। उन सिलसिले में अॼु ठटे में अदा मोहम्मद अली खटक जेको ठटे जो नामियारो समाजी कारकुन आहे, जंहिं गुज़िश्ता 6 सालनि खां जेको आहे सो माना उहो कोशिशि कंदो पियो अचे हिते ठटे ज़िले में स्पेशली ब्लैक डे मल्हाए पियो। हिन असांजे ॻोठ में गुज़रनि 17 कलाकनि जे बरसात सां पानी बीठल आहे ॻोठ में। ऐं इन सां गॾोगॾु ओस्मान गंदरो स्कूल में प्राइमरी स्कूल में तमाम एतिरी इंतहाई हालत ख़राब है, जो बच्चा पढ़ी तालीम नथा करे सघनि। सॼे ज़िले में इलाही सारा स्कूल पानी हेठि अची विया आहिनि ऐं ज़िले इंतिज़ामिया ऐं सिंध सरकार उन को नोटिस कोन थी वठे। पर ख़ासि तौर हीउ जेको स्कूल उस्मान गंदरो आहे वो ठटे सिटी जो क़दीमी शहर है, तारीख़ उन जे अंदरि आहे। बल्कि हिते जेका चूंडियल नुमाइंदा आहिनि MLA MP ऐं चेयरमैन साहब उन्हनि जे पाड़े जो स्कूल आहे। तंहिं करे मूं अॼु पंहिंजी अखियुनि ते कारी पट्टी बदी अलामती एहतिजाज करे हुननि खे इहो पैगाम पियो ॾियां त पंहिंजे अखियुनि खां जेको गफ़लत जी पट्टी लाहियो ऐं तव्हांजी जेका ज़िम्मेदारियूं आहिनि आवाम जा बुनियादी मसइला हल करण जो हुनखे पूरो करियो। अनवर भुट्टो, अवामी न्यूज़ HD।